नाज़रीन, अवामी न्यूज़ पारां अव्हांखे कंहिं ब्रेकिंग ॾींदा हलूं त टिंडो इलियार में एसडीपी अॻवान अल्ताफ़ जसकाणी जे क़त्ल केस जे जवाबदार जे मारिजण वारो मामलो शहर में ख़ौफ़ वारी सूरतहाल छायल आहे। भोलो खानज़ादो जे मारिजण खां पोइ अॼु 3 ॾींहं बि कारोबार बंदि। शहर में ख़ौफ़ वारी सूरतहाल आहे। मारिजी वियल खलील उर्फ़ भोलो खानज़ादे जो अॼु टीजियो थींदो। शहर में पुलिस जो गश्त जारी आहे। DIG हैदराबाद पीर मोहम्मद शाह जे नोटिस वठण बाद गिरफ़्तार थियल 16 ॼणनि मां 15 ॼणनि खे आज़ाद कयो वियो आहे। नाज़रीन, अवामी न्यूज़ पारां अव्हांखे कंहिं ब्रेकिंग ॾींदा हलूं त टिंडो इलियार में एसडीपी अॻवान अल्ताफ़ जसकाणी जे क़त्ल केस जे जवाबदार जे मारिजण वारो मामलो शहर में ख़ौफ़ वारी सूरतहाल छायल आहे। भोलो खानज़ादो जे मारिजण खां पोइ अॼु 3 ॾींहं बि कारोबार बंदि। शहर में ख़ौफ़ वारी सूरतहाल आहे। मारिजी वियल खलील उर्फ़ भोलो खानज़ादे जो अॼु टीजियो थींदो। शहर में पुलिस जो गश्त जारी आहे। DIG हैदराबाद पीर मोहम्मद शाह जे नोटिस वठण बाद गिरफ़्तार थियल 16 ॼणनि मां 15 ॼणनि खे आज़ाद कयो वियो आहे।